जय जवान, जय किसान भाई। अभी मैं जात हूँ नोहर भैया मन के खेत, अउ अभी मैं पकड़े हूँ पाँच नास अउ रापा कल के टंगा रहिस हे यार। अउ डिगेश्वर अभी आत हवय, थोड़ा से लेट में आत हवय, मतलब आवत हवय नाश्ता वास्ता करके। बेचारा ह नवा नवा हे त टाइम हो जाथे ओला यार। ट्रैक्टर वैक्टर चलाथे त लकड़ी वकड़ी लाय ल चल दे रहिस हवय, सौरभ मन के लइस हवय। अउ मैं ह जोताई करे हूँ, ये करे लगिस ना, तो तेकर सेती मोला जोताई वोताई करे लगिस हवय। देखे, जोताई करे नहीं लगे, जो कर दिस त। चलो मिलथन खेत में। मौसम एकदम जबरदस्त करे हवय आज, बादल आए हवय, मस्त हवय, दिखात हूँ। ये देखो भाई, एकदम जबरदस्त हवय करे ना आज बादल ह। वाह, एक नंबर। वो दिखही खेत मारे सरवन रखे मा, एक ओ पार वाले में जाबो, जेन वो बड़े खंभा दिखत ना, वही वाले खेत में जाबो। एक नंबर स्टीयरिंग हवय ना, लेकिन हाथ ले दे, चिन्हा पड़ गया हाथ में यार, हाथ का काठी है। देखे लगही 2-3 दिन चला के, अगर हाथ ह कटही ना, हाथ ह, त फिर निकाल के वो वाले लगा देबो, या फिर दूसरा लगा देबो। दूसरा नहीं लगत यार, मॉडिफाइड वाले, तेकर वजह से ही लगाय ल पड़िस। फिर मस्त वो वाले लगाहूँ, सोचत रहे हूँ, जेन मा रेड कलर के रहिस हवय, निशु देसवाल बाइक स्वराज ट्रैक्टर में लगे रहिस पहली, तइसने वाले स्टीयरिंग। चलो मिलथन खेत में। ये मेड़ ला उखेड़ के दो मेड़ में लेजबे, दो में। हाँ। दो मा? हाँ। ये मेड़ ला उखेड़ के लेग लेबे, ओमा नहीं। त फिर वो डिलवा के माटी ल ना, दे तीरे तीर ला, दे खंभा के आगू में डबरा हे, तेन में चाल दे, अउ कुछ दोला त हाँ, मुँह में से ले जैसे चाल चाल दे बूढ़ा थोड़ा। हाँ। ऐसे रख दे। अउ एक दू रापा ना, बिहा दे मन में चढ़ाबे। देखत रापा। ए पार तीर म, ओ पार म। हाँ। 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 पार ला उखाड़ दो पहली। चलो भाई, पार ला जोताई करथे। त भाई, डिगे आगे, ए दे, ओ दे नहीं, ये आगे। ये आगे यार, अब ये दे रापा लगा हवा, पाँच नास ला वही में छोड़ दे, पार ला जोताई करे हवा। चला, पाँच नास लगाही अउ मैं ह ओला ये पार में पेल देता हूँ, पार दे देता हूँ। ठीक है। चलो, ये दे भाई, पार जोताई हो गए। अब ओला दे में लाबो, दे वाले पार में आहे। चलो, मैं लाहूँ अउ डिगे ह करही जोताई। ये दे डिलवा पूरा नंबर बन के डिगेश्वर ह घर चल दे भाई। अउ ट्राली धर के धान ला बर गिस हे यार, फिर बड़े गावा के ला। अउ मैं पाँच नास लगा के जोताई करत हूँ, वो के जाके पार तक हो गए आगे। आगे अब ये लेवल तक हो गए। अउ तीर तीर बस हे, ते ह, वो दो डिलवा, तेला जोतूँ, इधर रापा खोले हूँ। चलो, जोताई करते हैं अब। फाइनली भाई, अभी कंप्लीट होइस हे भाई पूरा, एक, दो, तीन, चार ठो खेत ह हो गए। अब अभी ये 3 बज गए, दोपहर के नाश्ता नहीं करे यार अभी। खाना वाना खा रहे हो, नहा तक रहे हूँ। चलो दिखाता हूँ खेत मन ला, है ना। वो दे पाँच नास छोड़ दे हूँ मेरे, अउ रापा ओला शाम को ना सरवन चाचा के खेत में जाबो त फिर लेगबो। अभी रख दे, वही जगह रख दिए हमन। अउ बाकी तो रापा लगे हवे। चलो, ये दे, ये वाले खेत ले करे, वो पार, वो जगह से पार रहिस हे, वो पार ला उखाड़ के ना, एमा लाए हम। ये दे पार दे हम एमा, अउ ये डबरा में करीबन यहाँ से लेके खंभा तक पूरा 1 फीट मिट्टी डलिस हवय एमा। अउ देख खेत में, ओ तीर डिलवा रहिस हवय, ओला, ए तीर डिलवा रहिस हवय, अउ ओ तीर डिलवा रहिस हवय, दोनों ला जोताई करके ये दे पार दे हम। एहू पार दे हवा अउ एहू पार देवा हे। अउ दे चलो खंभा वाले एक नंबर बन के, बाकी थोड़ा से ओमे जगह डबरा हवय, लेकिन चल फेर रहन दे, मतलब, पाटा वाटा में आज ऐसे करके छोड़ देना। देख खंभा के वजह से छोड़ देना यार, जगह नहीं बनिस त ट्रैक्टर घुसत नहीं बनिस, बड़े वाले छतरी तेकर वजह से, ऐसे कंपनी वाले छतरी रहतिस त इनमा घुस जातिस। ये दे पार दे हवा एमा। एहू मस्त बन गे। अब एला पार ले उखाड़ेन, तेन वाले खेत ले दिखात हूँ। ओहू एक नंबर बन गे। वो अभी बादल आए हुए, बढ़िया लगत हे भाई। इतना टाइम बहुत घाम करिस हे, अभी थोड़ा देर होइस हे बादल करे, 15 मिनट असन होवत हे भाई। बाकी दिन भर दबा घाम करिस हे भाई। उतना टाइम भी थोड़ा बादल करे रहिस हे भाई, जितना टाइम हमन खेत में आते, उतना टाइम ये दे वाले पार ले दिए हम। ये दे, ये बीच में ऐसे पार रहिस, ओला उखाड़ के एक ठक कर दे दो ठो ला। अउ ये दे, एक नंबर लेवल हो गए दोनों साइड। अब ये पार ढेला मन ह ढुल ढुल के गिर गए हे सरवन चाचा के खेत में। ये दे, चलो भाई, अब मिलथन आगे वीडियो में। तो भाई चलो चलथन घर। शाम को 3:30 बजे, अभी 3 बजे थे, खाना वाना खा लेथन, फिर ओकर बाद में ठंडा वंडा मा पी लेथन, तेकर बाद में जाबो सरवन चाचा खेत में। अरे पाँच नासा हवय, डिगेश्वर आही, अउ ये लेगही, ओती जाबो त ये दे घर हवय हमर थोड़ा दूर में, तेकर वजह से ये जगह छोड़ देन, फिर कहाँ लगाहूँ, फिर खोलहूँ, फिर लेगहूँ, तेकर ले रहन दी जगह के। अउ यार ये स्टीयरिंग ला निकाले लगी हे, देख तो मोर हाथ कैसे हो गई। सुबह कन देखे हो वीडियो में मोर हाथ एकदम जबरदस्त रहिस हे, वैसे दे पूरा लाल हो गया एकदम दबा के, बहुत गड़थे। एला निकालहूँ फिलहाल अउ बाद में बल्कि लगा लूहूँ। मतलब काम एकदम कम होही त स्टाइलिश हे भाई, लेकिन हाथ ला काट देही यार। भाई मैं खाना वाना खा के आ गया हूँ अउ डिगी अभी आत हे भाई, पाँच नास लगाए बर ओती बर गिस हे भाई, अउ एती बर आ गया हूँ मैं, वो आवत हे भाई, थोड़ा टाइम हे भाई। लेकिन मैं खेत पहुँचने वाला हूँ, वो आ गए मैं सरवन जाते हैं। अरे कमल बमकात आत हे। कमल चलात आत हे ट्रैक्टर ला दबा के। ये खेत ला ओ दिन बनाए हन यार, एला ओला वीडियो में देखे हवा। अउ वो दिन टाइम हो गया, अंधियार हो गया, तेकर वजह से जोते बर नहीं ये करेन, बनतीस भी नहीं तेकर वजह से। त आज करबो हमन ह। जय राम टू गा। इही जगह से। बस, चल आगे बढ़ा तो। फिर ओकर बाद रुक जा, रुक जा, सिस्टम हैंग हो गए। वो चैन ला कस ना। वो हाथ ढेला खस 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 खस। हनुमान भगवान ही। हनुमान भगवान हवय अउ रही, अउ रही, माँ कसम, भले ये नाऊ नहीं रहा है, लेकिन हनुमान भगवान रही। कैसे, ठीक है? हाँ। ये दी खेत ला करो यार लेवल। ये देखो, ये। तो भाई, ये डिलवा त जोताई हो गई, थोड़ा बस बचिस, तीरे तीर में जोतत निकाले ओकरे तीरे तीर में। एकदम जबरदस्त घाम कर दिस यार, अभी बादल कर रहिस, तेनो हट गए। चलो, अब मैं अपन काम ला स्टार्ट करता हूँ। यो जोता के खेत है। हेलो भाई, हमन आ गए हैं लेवल करे बर। ए दे डीपी भाई करत हवा जबरदस्त लेवलिंग, तो हमला कराना होई था, कांटेक्ट करूंगा। ए डरावा, मैं जोताई करे। ला होला। एक नंबर होवत यार, ए दे बिगट लाल मुरमी हवय। कैसे यार, कमल? ए दे डिगे जोतिस यार। ए दे खुरच खुरच के। देख ना, आधा जोता है, आधा नहीं जोता है। अरे भाई, मेड़ जगह ही डबरा हो गई रितेन, मतलब का जोतबे कैसे यार? हैं? ए दे भैया। खींची ता रोजी एक नंबर। वो खेते बचे हवय थोकन। यही डिलवा बच गे मा के। ये बीच में चाली, ये देला चालत भैया। मोहब्बत हो गई है तुमसे। हो, हो। अरे यार। अरे सस्ता सिंगर हरन भाई, का करबे? ए, देख तुम लाल मुरमी। पूरा लाल मुरमी यार, माटी नहीं है यहाँ पूरा। मुर्रा उड़ावत हे। फाइनली भाई, एकदम जबरदस्त दोनों खेत ह बन गे। कैसे, ठीक है? हाँ। लेजर करें तैसे एकदम बराबर हो गया यार। चलो दिखात हवन। ट्रैक्टर में लवा दे रखे, दोनों ट्रैक्टर ह सुरतात खड़े बेचारा दिन भर 7 घंटा 20 मिनट ओकर खेत में चलिस हवय और एमा 2 घंटा चलिस हवय। कैसे, ठीक है? और डीके ट्रैक्टर ह दिन भर तो आज धान डोरे में बिजी रहिस हवय, धान डोरे बर चल दे रहिस हे। ओमेर जोताई करिस हे। पाँच ट्राली आज। हाँ, पाँच ट्राली धान लइस हवय। और एमेर जोताई करिस 40 मिनट, और ओमेर 14 मिनट जोताई करिस, फिर ओकर बाद धान लाए बर कल के चेताए रहिस यार, तेरिस बड़े पापा मन ह, त गइस हवय। चलो खेत ल तको दिखात हन। एक नंबर। ए दे भाई, एकदम जबरदस्त बन गे, एक नंबर लेवल हो गे। तीरे तीर ना अभी अउ जोताई करिस हवय, एमा के अउ जोताई हो गे रहिस हवय, अउ जोताई करिस हवय। एला दू बार ले जोताई करिस तीरे तीर ला, तीन बार ले, मतलब यहाँ से लेके पूरा एला तीन बार ले जोताई करिस हवय। ओह तीरे तीर तको जोताई होय यार, एक नंबर यो बन गे। ओती बार पार तको दे हमन, मस्त लेवल में आ गे। कैसे, ठीक है? हो, एक नंबर। कुछ बोलना चाहत हस, दो शब्द? बेरा बुड़ गे यार, आज थोड़ा से जल्दी हो गए ना, त अभी नहीं फिर रात दिन रात हो जाए त थक जान। बने बने संगवारी हो। कल कति बार जाबो, ठीक है? हैं? कल यार डीके मन के खेत जा सकथन सुबह से, कैसे, ठीक है? हाँ। बनाना जरूरी ओला, बहुत दिन हो गए डिगेश्वर भाई ला एती ओती, एती ओती जात। अब पानी वानी गिर दी फिर नहीं बनी, आधा अधूरा। सबसे पहले स्टार्ट करे दिन अभी तक नहीं बने। सबसे पहले स्टार्ट होए भाई, एक महीना हो गया। हाँ, हाँ, एक महीना हो गए। वही वाले खेत में कल बिहनिया जाबो, ओला कंप्लीट कर देबो, है ना? हाँ। चलो ठीक है, मिलथन कल एक नए वीडियो में। कैसे मोटू डार्लिंग? चल मोटू। हाँ, सब बने बने। सब बने बने।